अस्सलाम वालेकुम। कैसे हैं आप सब? इंशाल्लाह सब ठीक होंगे। आज हम इखलाक पे बात करेंगे। देखें, अगर आपको इखलाक देखना है तो प्यारे नबी के इखलाक को देखें और उन जैसे बने कोशिश करें बनने की, और हर किसी से इखलाक से पेश आएँ। जैसे कि हमारे प्यारे नबी दुश्मन से भी इखलाक से पेश आते थे, और आप ऐसे तरीके से बात करें कि कोई आपको कभी भुला ना पाए, ना मुस्करा के प्यार से बात करें। और इखलाक ऐसी चीज़ है कि जिसका इखलाक है वो सबसे बेहतरीन इंसान है, और इखलाक की वजह से ही इंसान दुनिया में भी दर्जे पाता है और आगे जाके भी। कोई किसी के इखलाक को भूलता नहीं कि फ़लाँ बंदा कितना अच्छा था, इखलाक से मिलता था। ये नहीं कि किसी से कोई रिश्ता है या देखे कि कोई मुसलमान है, मुसलमान हो, नॉन मुस्लिम हो, कोई भी हो, आपने उसे अपना इखलाक दिखाना है। ये बहुत बड़ी बात है, इसके बारे में ज़रूर सोचिए और गौर कीजिए। आज मैं आपको चिकन पुलाव का तरीका बताऊंगी। बहुत इजी और बहुत मज़े का पुलाव बनेगा, बहुत खुशबूदार और बहुत जायकेदार। आप ज़रूर ट्राई करें। ये 2 टमाटो मैंने काट के रखे हुए हैं। ये नमक है, धनिया पाउडर है, यखनी पुलाव मसाला है, और ये करी पत्ता और जैसे साबुत मसाला होता है ना, वो ज़ीरा वगैरह। अब ये मैंने पॉट में ऑयल डाल के रखा हुआ है। इसमें ग्राइंड जिंजर डालूंगी, इसको थोड़ा भूनेंगे। जिंजर थोड़ा रेड करके इसमें ये मैंने एक चिकन रखा हुआ है, वो चिकन डाल के फिर मैं इसको भूनूंगी। अब इसमें थोड़ा मैं योगर्ट डाल दूंगी, तकरीबन 2 स्पून। फिर इसको भूनेंगे। फिर इसमें मैं ये जो कटे हुए टमाटो हैं वो डाल दूंगी और इसको भून लेंगे। अब इसमें ये मैं सब मसाले डाल दूंगी और फिर इसको भूनेंगे। फिर इसमें भूनने के बाद मैं पानी डाल दूंगी, इतना पानी कि चिकन उसमें भीग जाए, और ऊपर मैं ढक्कन रख दूंगी।
اس میں میں ڈھکر رکھ کے 20 منٹ تک اس کو پکائیں گے ہم، میڈیم آنچ پہ ہم پکائیں گے۔ اور اب ہم چاول بھگو کے رکھ لیں گے، اور اس کے 20 منٹ بعد دوسرا پاٹ لے کے، کیونکہ یہ جو پاٹ ہے یہ چاولوں کے لیے تنگ ہے نا، اس میں سے چاول نہیں، چاول ہمیشہ کھلے برتن میں پکانے چاہیے۔ اس میں میں تھوڑا آئل اور فرائی آنین ڈال کے تھوڑا تڑکا لگاؤں گی، اور پھر اس میں جو میں نے چکن رکھا ہے بنا کے وہ ڈال دیں گے۔ اب نا اس میں تھوڑی دیر بھون کے اس کو ہلا کے، یعنی کہ تو جب یہ ایک ابال آ جائے گا اس پہ میں چاول ڈال دوں گی۔ اب یہ چاول بنیں گے، ڈھکن یا آمنے اوپر رکھنا۔ اور جب یہ ایک حصہ رہ جائیں گے بننے والے، پھر اس پہ ہم فوائل پیپر ڈال کے تو دم دے دیں گے۔ دم دینے کے بعد تقریباً کوئی 5-6 منٹس میں آپ فوائل پیپر ہٹائیں اور ہمارا پلاؤ، خوشبودار پلاؤ ریڈی ہے۔ اچھا، اس کو خوبصورت بنانے کے لیے نا آپ فوڈ کلر بھی ڈال سکتے ہیں، جیسے کہ میں نے تھوڑا تھوڑا سا ڈالا، آپ کی مرضی، اگر آپ نہ بھی ڈالنا چاہیں تو مت ڈالیں۔ اب اس کو ہم ڈش آؤٹ کر لیں گے۔ دیکھیں زبردست، بہت ایزی اور بہت تھوڑے ٹائم میں پلاؤ ریڈی ہو گیا، بہت خوشبودار اور بہت ذائقے دار ہے۔ آپ ضرور ٹرائی کریں اور کمنٹس میں لکھنا مت بھولیے گا، اور اپنا خیال رکھیں۔ ٹیک کیئر، اللہ حافظ۔